हाय फ्रेंड्स, तो आज फिर मैं लेके आई हूँ नितेश कॉमेडियन का एक नया कॉमेडी वीडियो, जिसका शीर्षक है जौहर खिलाड़ी। तो चलिए कॉमेडी वीडियो स्टार्ट करते हैं। आप भी देखिए, मैं भी देखूँ। वीडियो काफ़ी इंटरेस्टिंग है, तो आप वीडियो पूरा देखिएगा। इसमें अलग अलग टाइप के कॉमेडी डाले गए हैं, जो आपको देखकर बहुत अच्छा लगेगा और आप हंसने को मजबूर हो जाएंगे। वैसे भी नितेश कॉमेडियन के सारे कॉमेडी वीडियो अच्छे ही होते हैं। तो आप सभी छत्तीसगढ़ भाई बहनों के लिए ये कॉमेडी वीडियो बनाया गया है और इसे मैं अपने चैनल पर रिएक्शन वीडियो के तहत अपलोड कर रही हूँ। जैसे इसका ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँगी, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। चैनल का नाम है नितेश कॉमेडियन। चलिए। दिल दीवाना कहता है कि प्यार कर। तैं कइसे सूपा म कपड़ा ल फुनत हस ओ? ओ का हे, चौर ला फुनबे त कोढ़ा भूसा मन अलग हो जाथे ना, उसने मैं कपड़ा ल फुनत हों। एकाध ठन चिरहा फटा कपड़ा होही ते अलग हो जाही कहिके। ए जी, एक गिलास पानी लान तो। ए डोकरा जब ले मोबाइल ले हे, तब ले अपन चोंच ला उहीच में गड़ाए बइठे रथे। एक दिन मैं तरिया म नहात रहेंव, कपड़ा मंगाएंव, त कपड़ा धर के लानिस। आ वो डोकरी, कपड़ा लानिस त अच्छी बात हे ना। काय कांदा ल अच्छी बात हे? ओ हमर पड़ोसी रमेश्वर मंडल के फुल पैंट ला धर के ले आनिस। महूं काय करतेंव, मजबूरी में पहिन लेंव। तहन जइसे पहिनेंव अउ रमेश्वर मंडल के डौकी पाछू ले आइस अउ मोर कपकपा के धर के चूम दिस। मोर मुंह पूरा गुड़ाखू गुड़ाखू हो गिस। फेर पहली बार गुड़ाखू टेस्ट करेंव, मजा आ गे। डौकी ने डौका को लात मारी। डोकरा, आत हस कि मैं आंव तोर बर? मजा आवन तो दे, आवन तो दे, आवन तो दे, आवन तो दे। ते घर में बिलाई कस बिला खुसरे हस। ए ले तोर पानी। ए पानी तो ठीक हे, लेकिन ते मोबाइल में दवाई काबर लगात हस? अरे मोर फेवरेट हीरो मिथुन ला ना गुंडा मन घेर के मार रहे, पूरा खूने खून हो गिस, त जल्दी ठीक होही कहिके दवाई लगात हों। हव दई, बने कहत हस। पेलथस काबर वो? एला लगा, तब तो ठीक होही, पट्टी लगाबे त। मैं तो डबले मारथों। अउ दे मोर पानी ला। अरे आ रे लैला, पिया दिहूं तोला कोको कोला। कइसे जी, तोला लाज शरम लागथे? बड़े जान कोलिहा बरोबर टूरा के बाप होके चड्डी म घूमत हस। नहीं, मोला लाज शरम नहीं लागे। का हे, मैं अपन लाज शरम ला बेच के ना, हमर गांव के तरिया म जतका भी मछरी हे ना, ओकर मैं रेनकोट बनाए हंव। काबर? अरे भाई, बरसात के मौसम हरे, पानी म कहूं भीगही त ओकर तबियत खराब हो जाही कहिके। झड़ साले कोदू। अउ मोर ले जादा लाज शरम तैं बेच खाए हस। कल जब बाजार गे रहेन, त आमा ल देख के साथ कइसे गबर गबर खाए ल धर ले रहेस। हाँ, त हेल्थ बढ़थे कहिके खाहूं ना भाई। अरे, त सिर्फ आमा भर ल खाबे तब हेल्थ बढ़थे। अउ तैं तो अप्पू बड़ी रमंज के खावत रहेस। अरे जा रे रोगहा। ते चुप तो कर, हमर टूरा कहाँ हे तेला बता। ए प्रिय, हमर प्रथम सुपुत्र, जेन खटिया म देथे मूत्र, तेन ह हमर बर भोजन के व्यवस्था करे बर गे। अई, हमर बेटा बने कमाए गे हे। नहीं, गरी खेले ल गे हे। एक काम कर, ते फॉग के सेंट के शीशी धर के ले आ, अउ वो 400-500 किलो के एकाध मछली पकड़े होही ना, तेला उही म भर के लाहूं, अउ हमर घर म मस्त फॉग मछली साग बनाहूं। त हमर घर तो फॉगेच नहीं हे। या, भुला गे रहेंव। तभे तैं खस्सइन बोकरा बरोबर ममहाथस। के रखत हंव। काबर कि अगले महीने मोर बबा के छट्ठी हवय, त छट्ठी के दिन ना हम भाई, मोर पैंट बोचकाथे। बहुत परेशानी में पड़ गए यार। मैच का कूदे। काली जुवार हमरो खेत ला जोत देबे। अब नहीं भोसकय। अउ अगर भोसकही त? भोसकही ना, त हमर घर के छड़िया लाहूं, अउ ए पार ले ओ पार भोरका कर दूहूं, अउ वेल्डिंग मरवा दूहूं। नहीं, नहीं, नहीं लागे भाई, नहीं लागे, चल। हाँ, हाँ, तो चल पानी कर। तोर थारी म मेचका कूदे। मोटा, थकासी लागे लगे यार, पूरा मोर गोड़ पिराए लगे। भाई सुन ना, मोर पास कई ताबड़तोड़ आइडिया हे, जेकर से तोर गोड़ नहीं पिराए। ऐसे? तो बता ना भाई। च्या। अब बता ना भाई। दई, छाती खुरवा ले सागे रे। अबे तोर काय? अरे भाई, ते घेरी बेरी रेंगत रहे ना, त तोर गोड़ पिरात रिहिस, तेकर सेती ढकेल देंव। अब सिरिफ तोर छाती अउ पीठ बस पिराही, गोड़ नहीं पिरावय। ये तइल का बताओं, ये खाटी ही रे। हे तोरे नथनी के मोती। वाह भाई, ते मोर बारे में कितना सोचथस यार, इतना मत सोचे कर, एकाध दिन में मर जहूं। मतलब, इही बस मोर बारे में नहीं सोचस पगला, महूं तोर बारे में सोचथंव। चल। हे, त महूं नेवला हरंव, नेवला। देख, मस्त हे ना? हाँ। अबे, तोर काय? अरे भाई, जइसे तैं मोर बारे में सोचथस ना, ओसने महूं तोर बारे में सोचथंव। अब तैं मोला घेरी बेरी ढकेलबे, तोर हाथ गोड़ मन पिराय ल धरही ना, तेकर से डायरेक्ट मैं तोला पानी में फेंक देहूं। अब पानी के अंदर जाबे अउ ढाल पादबे, त सब पानी निकल के ऊपर म आ जही अउ मछली मन मोर तीर म आके कही, "भैया, तैं हमन ला मछली फ्राई बनाबे तेन सका जही, फेर ए टूरा के जहरीली गैस हमन ला नइ सकाय।" भैया, तैं मोला चुम चाट दिस बहिनी। अबे साले। चल। चल, चल। मोटा, ये बीड़ी लगा यार। वाह रे, मोर टूरा ल बिगाड़त हस। जेन टूरा ल हमन आज तक ओकर दाई के दूध नइ पिया हन, बिचारा ल भूसा के दूध पिया पिया के बड़े करे हन, तेला तैं बिगाड़त हस। मतलब? मतलब काही नहीं, ये तोला बिगाड़त हे। अच्छा पापा, मोला एक बात बता। हाँ, पूछ। मोर सब भाई मन एकदम गोदल्ला गोदल्ला हे, मोला कइसे आधा मांस के पैदा कर देस? अरे, हर वक्त आदमी ह मस्ती के मूड में नइ रहय, कभू कभू टेंशन में घलो रहिथे। मतलब काही नहीं बे, चल घर। अपन बर छोकरी अउ मोर बर छोकरा अउ। बिजली गिराए मोना रे, कार्गो जींस मार के। बिचारी मन करिया गे गा। तैं कइसे मोटर ला चालू करके पाइप ला खात हस ओ? खावत नहीं हों गा, सुबह जुआर 1 रुपया सिक्का लील डारे हों, त मोटर ला चालू करके जतना खाओं ना, तेला बाहर निकालत हों, ताकि सिक्का मिल जाए। तैं अइसने में नइ निकले, जा टंगिया लाबे रे, दू कुटका काट के निकालबो, जल्दी निकलही। नहीं, नहीं, नहीं लागे। ले तुमन खटिया में बैठो, मैं तुहर मन बर चाय बना के लानत हों। मोर दिल दीवाना। अब ठीक। अरे खटिया ल बिछा के बैठना हे। ओ। दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है। अब ठीक बिछा के बैठ गेन ता। अउ का देखत हस? चल जा चाय बना। ये नकटी कइसे गोठियाथे? अउ तैं ह रे, चल जा फूल मन ला पानी दे। हाव। रुक। अबे तैं मोर बेटा ल बिगाड़त हस। साले आज के बाद ओकर तीर मत घूमबे। अगर तैं घूमबे ना त गोड़ हाथ ला तोड़ के बिठार दूहूं। साले खुद तो बिगड़े हवय, दूसर के लइका मन ला बिगाड़त हे। चल जा बे। ये तो भूत है ले। हमला कार देखो तुमन हे। अरे, चिक्कन वाला टाइल्स, एमा त मैं बिछल जहूं। आइडिया। अब चमड़ा जबानी उल्टा सीधा निकल जाथे बहिनी। चल कोरबा जाबे, त झूरी जाबे, कटघोरा जाबे। साले, मैं तोला बचाए हंव अउ तैं एमे नहात हस। ओ का हे ना भाई, पानी गिरथे त मोर नहाय के मन करथे। तेखर नाम से मोर माँ पापा मोला रस्सी में बांध के कुरिया में फेंक के चल दे रिहिस। अब तैं मोला बचाएस त मैं नहा लाएंव। साले, तोर दाई ददा मन बहुत गलत करिस हे। मोर बस चलतिस ना, त अतकी बड़ पथरा तोर छाती में लदक के रखतेंव। ओतकी बड़ पथरा से का होही बे? अरे पूरा सुन ना, इतकी बड़ पथरा के ऊपर में ना एक ठा 250 कुंटल के बड़े वाला पथरा रखतेंव, तब तो होतिस ना, या तो तोर दसगात्र होतिस, नहीं तो तोर दसगात्र के बरा भात खा के हमन ला पोकर्री होतिस, लेकिन होतिस। लाग गे महू ला। असकटा जाथे भाई, हे तो निकर बे जी। एक दो लौड़ी दो हम दे। अबे क्रिकेट नो हे, ताश हे। सॉरी। मैं खिलाड़ी तू। चल काट। अबे, एला काट। अरे टूरी ते देख के मार वो। चल, देखा। चल, केतका लगे हे? 20 लगे हे। 10 मोरो हे। 20 मोर हे। मोरो 30 हवय। अबे, ते मानत हस, खेलत नहीं हस। अरे, सॉरी, सॉरी। अने उठा उठा के नी मारस वो। जवानी कटेगी अकेले। नहीं, मैं तोर बर ना ऐश्वर्या राय ल बुलात। टूरा नहीं जाने रे नहीं। अबे ते कैसे लेडीज बन के आ गेस? बादशाह कहाथे, अउ बादशाह ला हमेशा बेगम पसंद रहिथे, तेकर सेती मैं बेगम बन के आए हूँ, ताकि वो देखही त बादशाह मोरे करा आही। बढ़िया डौका सुख घलोक पालू। चल त फेंक, मोर 50 लगे हे। देखे, तोर थोथना ना घुनघुट्टी के 1.5 कुंटल एड़ी से भी खराब हे, तेकर सेती बादशाह मोर तरफ आए। मोर डहान ले 10 हे। अबे, गरीब बरोबर 10 रुपया काटत हस। अभी देख, तोर भाई। साले अमीर आदमी। ए, मोर डहान ले 100। ददा, 100 रुपया। लगथे अंदर के निकल गे हवय। साले मोर दिमाग के काम नहीं करे। मोर तीर एको रुपया नहीं हे भाई। अंदर में कोनो होगा रे? तुहर बरात हो साले। रुको। वाह, बहुत सुंदर बेटा, बहुत सुंदर। अच्छा नाम रोशन करत हव अपन बाप नहीं पापा। तैं चुप। सब तोर वजह से हरे। तोर वजह से मोर लइका आज जुआ खेले ल धर ले हे। दारू, गांजा, चोरी चकारी सब म आगे हो गे हे। सब तोर वजह से। तैं मोर लइका के संग ला छोड़ दे। अउ मैं तोला कुछ नइ कहंव बेटा, काबर कि एमा तोर गलती नइ हे। गलत हवय त तैं जेकर संगत धरे हस तेन गलत हवय, अउ तोर संगवारी गलत हवय। बेटा, ये दोस्ती यारी बर्बाद कर देथे रे। तैं काबर हमर इज्जत ला डुबाय म तुले हस? ओला छोड़ दे। अउ तैं दूर हो जा मोर लइका से। अउ अगर ये ह मोर घर म आइस ना, त तोर लिए मोर घर के दरवाजा हमेशा के लिए बंद। हेलो इंस्पेक्टर साहब, मोर लइका ल खोज दे, कहाँ चलथे, मिलत नहीं हे। शांति, हमर बेटा आगे। पाँव परत हँव पापा, पाँव परत हँव माँ। तैं कहाँ चल दे रहेस बेटा? सही बात। तोला खोज खोज के तोर अम्मा कितना रोवत। पापा, तैं कहे रहेस ना कि एकर संग मत धर, संगति बर्बाद कर दिही कहिके। अइसे नहीं हे पापा, आज से 2 साल पहिली हमन यहाँ से निकले रहेन ना, त एक ठन छोटे से ऑटो पार्ट्स खोले रहेन। अउ आज मेहनत से हमन एक ठन कार शोरूम के मालिक हो गे। ये सब आपके आशीर्वाद हरे। पापा, बनना अउ बिगड़ना अपन हाथ म रहिथे। मैं मानत हँव कि संगति भी कुछ असर डालथे, लेकिन आदमी अगर दृढ़ निश्चय करके चलत हे, तो कभू नहीं बिगड़े। मोला माफ कर दे बेटा, मैं तोला अनजाने में बुरा भला कह दूँ। नहीं पापा, आप मन काबर माफी मांगत हव? आप मन तो हमर आदर्श हरव। माफी मांग के काबर हमन ला शर्मिंदा करत हव? अम्मा, जा खाना सब्जी बनाबे, हमन हाथ गोड़ धो के आत हन। आज सबो झन बैठ के एक साथ में खाबो। हव। संगवारी रे, तोर बिना का रखे मोर संसार मा। अरे, इमन अपन घड़ी ल इही मेर भुला गे। जियत ले नहीं पटा पास का। साले हो, तुमन ल 2 साल ले पोसत हंव, मोर घर के किराया, मोर गाड़ी के किराया, चल दे बे। हाँ, त ये ले ना। अरे वाह, आज एके बार में पैसा दे दिस। हाँ, त तोरे पर्स के हरे ना। हाँ? का कहे? ए, मतलब, कहीं नहीं। अउ ते हा बे, चल दे मोर कोट ला, सबसे फेवरेट कोट हे, जब मैं मरहूँ, त ई कोट ला पहिन के मरहूँ, अउ सबसे सुंदर भूतनी ला पटाहूँ। चल बे, कपड़ा निकाल, अउ तहूँ निकाल कपड़ा। अउ पैंट ला तलोक निकाल। चड्डी नहीं पहिने हों भैया। ओ भैया, भैया, रहन दे। साले 2 रुपया कमाना ना धमाना, अपन बाप ला उल्लू बनाना। देख, मैं अपन बाप ला उल्लू नहीं बनाहूँ, भगवान ओला पहिली बना के भेजे। हरामखोर साले हो तुम। देख तो कितना बम पीस माल आथे यार। तरसा के कहाँ तैं जाबे वो, आना। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बता दो। और हाँ, जो लास्ट वाला पार्ट रहिस नहीं, मतलब हमन 2 साल ले ओकर घर में उधारी में अपन दोस्त मन घर रहिथन, ओला सिर्फ कॉमेडी के लिए डाल रहे हो, स्टोरी से अगर कोई लेना देना नहीं रहिसे, काबर कि पिछला वाला वीडियो भी इमोशनल रहिसे, तो एदरी सोचे कि हाँ लास्ट में कॉमेडी कर देथों। अब हमन सुधरे नहीं हन, लेकिन हमर बाप मार मार के सुधार दिही ना, येकर वजह से ओला ऐसे कर दे हंव। अब वो मेरे बाप मोला पीट पाट के हमला सुधार दिही, साले काम में चलो ऐसे ही के। तेकर सेती ओला डाले हंव। और हाँ, ये वीडियो के मेन उद्देश्य ये रहिसे कि संगति ह कोनो ला नहीं बिगाड़े, आदमी के बनना और बिगड़ना खुद के ऊपर निर्भर करता है। जब तक कि वो मैं खुद नहीं चाहूँ, तब तक कि मैं नहीं बिगड़ूँ। हाँ, थोड़ा बहुत परसेंट मतलब आग में घी वाले काम करथे संगति ह, लेकिन